अपन दाढ़ी। सुना ना हो ले ले बाटे बुलेट एगो गाड़ी रख सीट करावा के अपन दाढ़ी। घूमेला खोल के उ शर्ट के बटनिया देख ले वो करा के छोटे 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 यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़े होते होते। हर घड़ी पहनले रहेला जूता मोजा मन करे रखली अखिए के सोझा। गजब जना मार करो ये समाइल बा हनी सिंह लेखा के सिया के स्टाइल बा। कैसे हो जाती एकरा से मोर शादी सोचिले हाथ धक माथे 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 यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़े होते होते। बॉडी सडी बाटे 5 फुट के बहाई बॉडी शानदार लागे चेहरा के लाई। चीनी से मिठला के ओ करी आवाज हो निर्मल जोगिस के बा अलग अंदाज हो। लोकस ना जब अलग लायो सुकटे ने सन से कपार मोरा पथी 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 यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़ेला होते होते। ले बाटे बुलेट एगो गाड़ी रख सीट करावा के अपन दाढ़ी। घूमेला खोल के उ शर्ट के बटनिया देख ले वो करा के छोटे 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 यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़े होते होते। रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।